नमस्कार। अरे भाई, रुक ना, एक, दो, तीन करके कहना है करके तहीं किथस, भुला जाथस। चल बोल, एक, दो, तीन भाई। एक, दो, तीन। नमस्कार अउ जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार। मैं मनीषा देवांगन। स्वागत करत हन हमर चैनल मा। आप सबके स्वागत करत हन हमर चैनल मा। हाँ। ठीक है, लइका हो, तुमन ओती जाओ, चलो। ये लइका मन ह कैमरा के पीछू आ गे हे संगवारी हो, का करत हे मन ह अइसे कहिके, चाची चाचा मन ह। तो जाओ तुमन जाओ, तो वो मन चल दिस अब। ले त संगवारी मन ला का बोलना है, चैनल में यदि नवा होही त लाइक करहू, सब्सक्राइब करहू, बेल आइकन के बटन ला दबा दहू। चैनल में नवा होहू त चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, अउ सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के घंटी दबाहू। ठीक है संगवारी हो, अउ वीडियो ला लाइक कथे, ठीक है, अउ वो अच्छा लगथे त शेयर करहू, अइसे कथे, अउ कमेंट भी कर सकत हो। है मोला, चल भाई। एला सब मालूम है, आजकल अब सब सीख गए हैं भाई, बताना नहीं है अब एला, सब जानते हैं। अच्छा, आज काबर आहन हमन ह वीडियो बनात हन, त का उद्देश्य लेके आहन, तेला बता भाई। संगवारी मन के सवाल रहिस हे कि मैं इंटरव्यू लूहूँ कि नहीं लूहूँ करके, बहुत संगवारी मन ह कमेंट करत रहिस। अच्छा, कामे इंटरव्यू लेबे अइसे कहिके? एमे? हाँ, ए, मोर मितान चैनल में? हाँ। अच्छा, हाँ, ठीक, ठीक संगवारी हो। मोर मितान चैनल में मैं लेथव ना इंटरव्यू कलाकार मन के, नवा से नवा, जुन्ना जुन्ना, जम्मो प्रकार के कलाकार मन के। तो कुछ कुछ संगवारी मन के कमेंट आत रहिस हे, अब मोर शादी हो गए हे मनीषा के संग में, तो मनीषा भाभी घलो का कब इंटरव्यू लेहू भैया, ओकरो इंटरव्यू हमन देखना चाहत हन, अइसे करके। तो बताही यही भैया, कब इंटरव्यू लिही, काखर इंटरव्यू लिही, कइसे इंटरव्यू लिही, अउ इंटरव्यू लिही कि नहीं लिही, बता मनीषा, सवाल के उत्तर दे अब संगवारी मन ला। अभी तो मैं नया हूँ। कामे नया हस? सोशल मीडिया में। हाँ। ता? तो कोशिश करत हूँ, अभी कोशिश जारी है मोर। हाँ, प्रयास जारी है। हाँ, प्रयास जारी है। हाँ, कब से प्रयास जारी है? सन 1857? अभी शादी के बाद से। अच्छा, शादी के बाद से। हाँ। अच्छा, कहाँ तक पहुँचे तोर प्रयास ह? अभी तो 1% बस होए। अच्छा। अच्छा, तो आगे चल के अभी इंटरव्यू 99% बाकी है। हाँ, आगे चल के इंटरव्यू लेके इरादा है कि नहीं है त? अगर सीख जाहूँ त लूहूँ। सीख जाबे त लेबे? हाँ। ठीक, ठीक, त सीख जाहूँ त लूहूँ कहात हे। तो देख सकत हो संगवारी हो, आप मन ह ये कहात हे सीख जाहूँ त जरूर लूहूँ करके। तो आने वाला समय में मोर मितान चैनल में आप मन देखत रहो मोला इंटरव्यू लेवत कलाकार मन के। तो अब मनीषा घलो कर लिही, पर सीख जही त। अब वो कब तक सीखत हे, का है, वो एखर ऊपर डिपेंड करथे कि कतना जल्दी ये सीखथे, है नहीं मनीषा? हाँ, बहुत दिन भी लग सकत हे, नहीं भी लग सकत हे। हाँ, नहीं, नहीं, सीखी, सीखी, जल्दी सिखाबो एला। और हाँ, ये बताबे मोला, ते सबले पहली मोर मितान चैनल में कौन सा वाला इंटरव्यू देखे रहेस, जब हमर बिहाव नहीं हो रहिस तब? कुंवारी माता वाले ला। अच्छा, कुंवारी माता वाला वीडियो देखे रहेस ना, ठीक, ठीक। तो ओखर इंटरव्यू जब देखे रहेस त तोला उम्मीद रहिस हे कि मोर संग बिहाव हो जाही? नहीं। नहीं रहिस हे। चलो, नहीं रहिस हे, लेकिन हो गए अब। हाँ। आखिरकार हमन मैं थोड़ा ना जानत रहे होते देवांगन हरस करके। अच्छा, हाँ, दिलीप कुमार बस कथों ना मैं, हाँ। देवांगन नहीं कहा हूँ। तेखर सेती बहुत झन संगवारी मन नहीं जाने, अइसे मैं देवांगन हरों, अइसे करके। और अब ये दे, हो गए हमर मन के शादी फाइनली। और अभी कुछ कुछ संगवारी मन ये भी कमेंट करत रहिस हे कि भैया, आप मन ह अपने अपने वीडियो बस ला डालत हो, अब कलाकार मन ला भुला गए हो का, कलाकार मन के इंटरव्यू नहीं आवत, अइसे करके मोर मितान चैनल में, मोर मितान फेसबुक में। तो ऐसे बात नहीं है संगवारी हो, कलाकार मन के भी इंटरव्यू आवत हे, अब आते रही। कुछ कुछ वीडियो हमर मन के आत रथे। अब उतना दिन ले मैं पहली वीडियो डालत रहेंव अपन, तो सिंगल रहेंव, अब शादी हो गए मोर। भाई मनीषा के वीडियो, मनीषा अउ साथ में हमन ह कैसे वीडियो नहीं बनाबो? उतना दिन ले अकेला रहेंव त अकेला बनात रहेंव। अब शादी हो गए त ओहू ल तो साथ में लाए लगही संगवारी हो। अब ऐसे बात नहीं है कि एखर वीडियो हमन साथ में बनात हन त हमरे हमरे लात हन, कलाकार मन के भी वीडियो लात हन बीच बीच में। ओहू ला आप मन ह देखत हो, मया दुलार देत हो, हमरो मन के वीडियो ल देखत हो, मया दुलार देत हो। तो सबो प्रकार के वीडियो आही संगवारी हो, आप मन निश्चिंत रहो। कला संस्कृति परंपरा वाला वीडियो आवत हे, वो भी आवत रही, बीच बीच में हमरो मन के वीडियो आवत रही, ऐसे बात नहीं है, हम सब ला लेके चलथन। अउ हालांकि कुछ कुछ संगवारी मन थोड़ा निराश हो जाथे, लेकिन संगवारी हो, ऐसे बात नहीं है। सब प्रकार के हमन ह वीडियो लाए के प्रयास करबो आप मन के बीच में। अउ कुछ भूल चूक होथे, गलती होथे, ओला अपन भाई बहनी जान के, संगवारी जान के, हाँ, छोटे लइका जान के आप मन ह माफ़ कर दे करो संगवारी हो, ठीक है। और अच्छा से अच्छा वीडियो हमन लाए के प्रयास करबो। कैसे मनीषा? हाँ। भाई, अब हमन पति पत्नी हरन, त पति पत्नी से हमन ला मिल के काम करना है, मिल के वीडियो बनाबो, तभे तो बनही ना जी। उतना दिन से अकेला रहेंव, त अकेला बनात रहेंव अब। ऐसे हबे जी संगवारी हो। कैसे मनीषा? हाँ। तहूँ ला अच्छा लगथे नहीं कि वीडियो म आथस त? हाँ, अच्छा लगथे। संगवारी हो, अच्छा लगथे एला भी वीडियो म आथे त आप मन के अच्छा अच्छा कमेंट ला देखथे, पढ़थे, हाँ, हाँ। आशीर्वाद मिलथे तो मोला खुद बताथे, बहुत अच्छा लगा जी, ये दे संगवारी मन ऐसे ऐसे कमेंट करे, ऐसे करके। तो अच्छा कमेंट आथे तो बहुत अच्छा लगथे। कुछ कुछ संगवारी मन निगेटिव कमेंट कर देथे तो अच्छा भी नहीं लगे, बुरा लग जाथे। पर कोई बात नहीं, ओखर वो विचार है, ओखर प्रतिक्रिया है, हम ओला भी स्वीकार करथन, तारीफ भी करथन, ओला भी स्वीकार करथन। और अगर आप मन ह तारीफ नहीं करो, कुछ हमर बारे में कुछ ऐसे बोल देथो निगेटिव शब्द, तो भी हमला स्वीकार है, कोई बात नहीं, सब ला हमन स्वीकार करबो। गलती होही और गलती ला अपन बताहू, तभे तो हमन ला वो सुधारे के मौका मिलही। तो कोई दिक्कत नहीं है संगवारी हो, आप मन के बस हमन ला मया दुलार आशीर्वाद मिलत रहे। और अब कुछ बोलना है मनीषा? संगवारी मन के, सबसे ज़्यादा तो संगवारी मन के ये कमेंट है कि डेली व्लॉग बनाए के। तो डेली व्लॉग बनाए के अभी कोशिश प्रयास करत हूँ। हाँ। अच्छा सीख जाहूँ तो फिर बनाहूँ। संगवारी हो, अभी का है, सोशल मीडिया में उतना नहीं आते। पहले शादी के पहले कहाँ आत रहिस हे, अब ये तो मोर शादी होइस हे, शादी होइस हमर मन के, तो अब ये आत हे कुछ कुछ वीडियो में अपन देखे हो तो सीखत हे। बहुत मन बोले सीख गए हे, हंसे सीख गए हे दे। ओखर पहले तो नहीं आत रहिस उतना बोले ला। तो सीखे धीरे धीरे सब होही। अब मैं खुद वीडियो बनाए चालू करे रहों तो कहाँ मोला आत रहिस हे, अब ये सीखे हों तो थोड़ा बहुत आथे। अभी भी मोला पूरा नहीं आए, मैं नहीं कहूँ कि मोला आथे ऐसे करके, पर सीखत हों और सीखते रहिबो जीवन भर। हाँ। और कुछ बोलबे मनीषा संगवारी मन ला? संगवारी मन। संगवारी मन के बहुत सारा सवाल है भाई, लगातार कमेंट आत रहिथे कि आप मन के शादी लव मैरिज होए हे कि अरेंज मैरिज होए हे, मइके कौन गाँव हे, एखर पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे, बहुत सारा सवाल रहिथे। तो सवाल के उत्तर हमन ह धीरे धीरे वीडियो बना बना के देत जाबो। आप मन ह बिल्कुल बने रहू हमर ये चैनल म, और आगे हमन ह पूरा प्रयास करबो आप सबो झन के सवाल के उत्तर दे के। कैसे मनीषा? हाँ, प्रयास करबो। है ना, प्रयास करबो। और ऐसे बात नहीं है कि आप मन ला हमन इग्नोर करत हन, ये वाला बात नहीं है। कमेंट ला पढ़थन भी और देखथन सब चीज़ ला, और ओखर उत्तर भले नहीं दे पाबो हर कमेंट के, पर वीडियो के माध्यम से जरूर हमन ह दे के प्रयास करबो। तो अब ये वीडियो ला यही में आखिरी करबो कि और कुछ बोलना है मनीषा? बस इतना ही बोलना है। है नहीं? हाँ।